महाराज केवे आरएलपी ने दुर्ग सिंह जीतावे। अरे तो मैं तो म्हारे घर बैठो भी दिल्ली हूं आयो है। मजाक आई उड़ाओ वोट। ऐ तो न्याल करे। हाँ, अच्छी। कांई गलत थोड़ी करे लाई। अरे कैमरो तगड़ो हो तो ठेठ बीबीसी बोलाई। भाई म्हारे तो जिंदा पार्टी है। एक एक मीणियो चुग चुग र माळा बणाई। क्यों रे ओ आरएलपी हूं रिपिया लेवे है और लोगां ने बणावे गेलो और वोट मत देजो। अबार पाछा हरूगा बे हागी मिनख हो, 100-50 ऐसा एक है, घणा कोनी। अरे क्यों रे, और जीत जाला, जीत जाला। अब आरएलपी रो नाम नी ले तो म्हारा समाज भड़के कोनी। जय हो, जय हो, बाबा री कृपा, टेक्या राखो थे आपणे। हाँ, म्हारे कन मोटा सुपारसी थे कोनी, एड़े ही, एड़े ही। कई पछे माळा ही गनाई था, जब मुछ्या ठोक ठोक टावल गया, क्यों म्हाणी पार्टी रा हगळा मोटा नेता आवे रे। मैं क्यो रे, रुक जाओ रे बापुड़ा, मने क्यों मारो? क्यो नहीं, थे जीतो ही कोनी वोट। कई लोग आए चुनाव लड़े, पार नी पड़े, जिते मुंडो उतार घर में बड़ गया। तो ईरो मतलब है बाने वोटां हूं स्वार्थ है, पद हूं स्वार्थ है। सेवा से शौक नहीं, सेवा को कोड कोनी। मैं जब पहलो चुनाव लड़ियो तो मैं आपने एक बात रो गौर कराऊं, ध्यान हूं सुणज्यो। इस क्षेत्र में 70 साल हूं बीजेपी कांग्रेस नाम हूं जके आपको नेतागिरी करे, दुकान चलावे बडूड़ा, जका ने आ ठा कोनी हो कि वो दुरुग सिंह है जको अठे आपरी जड़ां गाड़ दे। पहलो चुनाव लड़ियो, चाहे वो समाज कोई सो ही हो सके, बीजेपी कांग्रेस दोनों पार्टी का मोटूड़ा नेता, जका 70 बरां हूं मजो लेवे। बे सोच्यो आयो है 1000-2000 वोट लेर जा परे पाछो। और सा वोट यार जनता म्हारी विचारधारा में, मैं जनता री विचारधारा में मित्रता हुई, जनता टूट पड़ी। और वोटां री गिणती हरू हुई रे के 8-9 राउंड में आगे बियो। अरे लोग क्यो ओ है कुण दुरुग सिंह? क्यो गांव है, कांई जात है, बारला है, बीकानेर, जोधपुर, जैसलमेर, बाड़मेर, अजमेर आळा, नेड़ा नेड़ा जिला, ओ है कुण, कांई है ओ? और अठे जका नेता बैठा है, बीजेपी का धणी बणोड़ा, कई कैबिनेट मंत्री रिवड़ा है, कई कांग्रेस का रिवड़ा है, क्यो रे, ओ कांई तोतो ग्रास होगो। खैर, खींवसर तहसील आगे गयो, मैं लारे ऊगा, लारे ऊगा और वोटां री गिणती आई, दूजे नंबर री और कांग्रेस ठंड पीगी, कांग्रेस की जमानत जब्त हुई। और 35,000 वोट ले और मने आप एक पहचान दी। आपरो सबसे अमूल्य अगर जीवन में है तो वो है वोट। अब मैं आपके बीच में निरंतर 17 सालों संघर्ष क्यों कर रहा हूं? क्योंकि जिन्होंने मुझे वोट दिया, ना तो वो मेरे दोस्त थे, ना मेरे रिश्तेदार थे, न मेरे पिता और दादा के कोई एमएलए एमपी के टाइम के कार्यकर्ता थे। बिल्कुल नई दोस्ती हुई, नयो प्रेम प्यार आपस में संबंध बण्यो। मेरे मन में एक ही दृढ़ इच्छा कि ई आदमी ने एहसास कराणो है कि वोट की वैल्यू कांई है। वोट खराब तो कोनी हो। आधी रात रा भी 17 साल हूं बतलावो तो मैं आपके मदद में रहूं। धोळा दोपहरा भी मने काम बुलाओ तो मैं आपकी सेवा में रहता हूं। और मेरे घर पे नागड़ी गांव का किसी भी जात का अगर मेरे घर पे आया हो तो मान सम्मान में कभी बुजुर्गां, नौजवान भायां में कभी कमी कोनी राखी। आधी रात का मैं हाजिर रहता हूं और सेवा करता हूं। आपरे चुनाव हुगो, 2013 को चुनाव आयो, पांच बर, पांच बरां के मायने ई नागड़ी गांव में कम कम म्हारी सैकड़ों हाजरियां। कितनी? सैकड़ों हाजरियां। अरे कैमरो तगड़ो हो तो ठेठ बीबीसी बोलाई। ए कैमरा है म्हारे कन, लाटा कैमरा तो कठूं लाऊं भाई। म्हारे तो जिंदा पार्टी है, एक एक मीणियो चुग चुग र माळा बणाई। और जय हो, जय हो, बाबा री कृपा, टेक्या राखो थे आपणे। हाँ, म्हारे कन मोटा सुपारसी थे कोनी, एड़े ही, एड़े ही। ए म्हारी सिफारिश करे, आन पाणी फिरूं। तो 5 साल में नागड़ी गांव का 36 कौम का बिराजिया हो, आपने हेलो मार कूं कि 5 बरां में 100 ज्यादा म्हारी हाजरी है, चाहे सुख में, चाहे दुख में, चाहे और कोई काम पड़ गो है, या दुरुग सिंह घर आया हो, दुरुग सिंह रा दरवाजा ई ढाणी का म्हारी घर का कदी भी खींवसर की जनता के लिए बंद नहीं है। और दूसरो चुनाव आयो 2013 को, जणा थोड़ा कार्यकर्ता है जको संतान ढाणी आळा रे, देवासी रे, जो भी म्हारो कड़ूंबो है, बे हगळा कान्यो मान्यो कुर करियो के साहब बीजेपी टिकट लाओ कोनी, सीट खाली पड़ी। थोड़ा रुको भाई, करनो बड़ो पत्रकार है, दिल्ली हूं आयो है, मजाक कांई उड़ाओ बोर्ड, ऐ तो न्याल करे। हाँ, अच्छी, कांई गलत थोड़ी करे लाई, फोटो ही तो खेंचे थाकी। तो दूसरो चुनाव आयो, कार्यकर्ता की भावना जागी कि साहब सीट खाली होगी बीजेपी की और आपां ले लो। तो मैं क्यो भाई मैं तो मांगूंला कोनी, थे मांग लो और थाने कोई देतो हुवे तो मैं थारे हाथे हाल जाऊं, टिकट ले आऊं, मैं तैयार हूं। अब कार्यकर्ता लाई बीजेपी रे नेता कुण है, थे ही हमजो, बठे गया, टिकट मांग्यो, मजाकां उड़ाई। क्योंकि आडे घर के आदमी ने कोई भी मजाक उड़ा सके, बीरे खिलाफ झूठ बोले तो हगळां के जचे, लेकिन लांठे घर के आदमी के खिलाफ मजाक उड़ाई और झूठ बोली तो लोग माने ही कोनी, कहे नहीं, नहीं, इतो बड़ो आदमी झूठो थोड़ी बोले। क्यों? कि हमारे शास्त्रों में लिखा हुआ है कि समर्थ को दोष नहीं है, साधारण आदमी को सारा ओळबा र सारा दोष है। तो मजाकां उड़ाई। भाई नौजवान साथियों, थोड़ा शांति रखो। और टिकट मांग्यो, म्हारी टिकट में मजाकां उड़ाई कि 25,000 हूं, 20,000 हूं हारोड़ा टिकट कुण दे, फलाणा ढिमका फुचका बातां करी। पण अबार मने देखण मिलियो कि आपणे राजा साहब 50,000 हूं हारोड़ा है, और भी कई नेता 50,000 हूं हारोड़ा है। भागजी मेहरिया भी 40-45 हजार हूं हारिया, पण बीजेपी टिकट दियो और राजा साहब ने अबार पाछो टिकट दियो। तो म्हारा हमज में कोनी, म्हारी टाइम वो बेटो 20-25 हजार कठा आडो आयगो है। बट सिफारिश कोनी भाई म्हारे कने, बिना सिफारिश थोड़ो कमजोर पड़ो। खैर कोई बात नहीं, चुनाव मंडियो, पण थोड़ी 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 मोती सिंह जी ठाकुर साहब गांवां के मायने हताई फैलण ढूकी। क्यों रे ओ आरएलपी हूं रिप्या लेवे है और लोगां ने बणावे गेलो और वोट मत देज्यो। अबार पाछा हरू हुगा बे हागी मिनख है हो, 100-50 एक है, घणा कोनी। अरे क्यों रे और जीत जाला, जीत जाला। अब आरएलपी रो नाम नी ले तो म्हारा समाज भड़के कोनी। आरएलपी हूं भड़के। जरा घणा ही हाथा जोड़ी करी, आडो फिरी और मनवारां करी। मैं क्यो रे बापुड़ा, मैं कठी कीं रूं मिलड़ो कोनी, मिलड़ो तो 35,000 वोट थोड़ी आता। हाँ भी नयो, म्हारे हाथे हरपंच भी एक भी माळा पेरावण तैयार कोनी हो, कोई म्हारी गाड़ी में प्रधान भी कोनी, और हारियोड़ो हरपंच ही कोनी चढ़ियो। अबकल तो हरपंच और कई आया पहली बार यो, पहली बार। और बे में 35,000 लिया हूं। और ए अबे जको रोळो मचावे नी, अरे मोटूड़ा रो पेट दुखे बैठो, अबकल जीतियो। क्यों भाटो भाटो बोले हो भाई, 5 साल घर घर फिरियो हूं, घर घर फिरियो हूं, ऊपरला ने हरम आवण ढूकी के रो आदमी मेहनत कठी करे। जको किसान खेती में करसण करे नी, जी तोड़। आप देख लीजो, धान दूजोड़ा पड़ोस वाळा एक बोरी ज्यादा ही हुई, क्यों बीरे मायने परमात्मा भी शामिल है, आत्मा भी शामिल है, चिड़ी कमेड़ी भी शामिल है, सगळा की आत्मा जाया करे। यूं कर साहब ब्याव बिगाड़ दियो। और क्यों वोट कोनी, वोट कोनी, यार जीते कोनी, काई मलते, क्यों वोट देवो फालतू। ए बातां हागी पाछी नागड़ी में भीर होगी है। ई वास्ते हुणाऊं थाने कि बदमाशी कठा हूं हो री है। यूं कर मिनखां म्हारा ही घर का म्हारा बैरी बणगा, 20,000 वोट खराब कर दिया, पण बंदो दूसरे नंबर रियो, 45,000 वोट लार बीजेपी कांग्रेस दोनों की जमानत जब्त हुई। हुई कोनी हुई? कांग्रेस के वोट आया 9,000 और बीजेपी के वोट जद 27,000 आया, जद म्हाणे खींवसर आळो राज परिवार ताकत लगाई, तार ताण तीर पायो, घर घर फिरी और नरेंद्र मोदी जी ने लाया। बां ऊं मोटा तो ब्रह्मा जी है, आया कोनी? नरेंद्र मोदी जी आया ना? अरे म्हांके कई पछे माळा ही गनाई था, जब मूंछां ठोक ठोक टावल गया, क्यों म्हाणी पार्टी रा हगळा ऊं मोटा नेता आवे। अरे मैं क्यो रे रुक जाओ रे बापुड़ा, मने क्यों मारो? क्यों नहीं, थे जीतो ही कोनी, वोट थांकने है ही कोनी, थांकने 5,000 वोट है। अरे थारा भला वे, मैं हाची करी। तो बे 35 कठे गया, क्यों 35 लोग खा का हम पाछा गाल लेगा। ठीक, ज्यादा से ज्यादा 20,000 वोट खराब म्हारा जरूर करिया, पण जनता मने आशीर्वाद राख्यो और दूजे नंबर राख्यो, जितायो नहीं तो मने हारबा भी कोनी दियो, दूसरे नंबर रेवे नी जका रो हक बण्या करे। और बे 5,000 के उनाला मुंडा उतार बैठ गया। ठीक, बदनाम करिया, कोई बात नहीं, पण बंदो एरिया ने छोड़ नी गयो मिनखां। कठी किसानां को धरनो हुयो तो हाथे ऊबो मिलियो, म्हारे घर कोई आयो तो थारी बेगार काढी हूँ, मने कोई काम बोलायो या गांव में हमचार करिया तो मैं दौड़ रयो हूँ, एरियो नी छोड़ियो मैं। पण बे बीजेपी कांग्रेस लांठा पार्टियां लेवण वाळा पाछा नागड़ी वाळा देखिया काई बाने? देखिया? नेड़े ही नी देखिया। पाछा ही कोना। पण ओ बंदो तो हंसतो हंसतो ही फिरे भाई। थाना, थपाणी, कोर्ट, कचेड़ी, अब कोई म्हारे कने नी आया, देखो, बाने ओळबो नी। बाकी मने कोई काम बोलायो है, ईमानदारी से आधी रात को भी जूती कोनी पेरी, मैं हाथे भीर हूँ। कई बार तो एड़ी स्थिति जाए, एसएमएस हॉस्पिटल में महीना में दो दो बार खून दे दियो। कानून ओ केवे, मेडिकल विभाग ओ केवे कि 3 महीना पहले खून नी देणो। एकर खून दे दियो तो 90 दिन आपणे शरीर में जो खून है वो 90 दिन की बीरी आयु है, ई वास्ते 90 दिन से पहले ब्लड नी देणा चाहिए। पण एड़ी स्थितियां बण जावे, अठे एरिया में गरीब लोग आवे, बाने जाण नी, पहचान नी, आंख्यां पाणी घाले, डॉक्टरियां धक्का ठोके, हिला खून दो। जणा ऑपरेशन करां। तो कई बार बंदो हूजी जावे के काढ भाई। तो भाई म्हारे हाथे परमात्मा री कृपा है, थारे बीच में जूझ रियो हूँ, लेकिन तीसरो चुनाव आयो जणा कांग्रेस री टिकट री मन में आयगी, थे लोग भी इशारा करिया, जणा कांग्रेस वास्ते भाई दिल्ली जयपुर का बेजां चक्कर काटिया। अबगल म्हारे हाथ धोखो करियो, आधी रात रा टिकट काटियो, ज्यों ज्यों सवाई सिंह जी चौधरी साहब ने अचानक टिकट बिना मांग्योड़ो खींवसर ऊं दियो, दियो ना? कोई कह सके सवाई सिंह जी फिरिया टिकट वास्ते? दुरुख सिंह फिरियो, पण कोनी, सिफारिश कोनी। आया, आया अब घर घर रे मायने हाथाई फैल गई, रिप्या खायगो रे, रिप्या खायगो, आरएलपी आळा रिप्या खायगो, जितावण वास्ते लड़े, दोनों एक है, दोनों एक, यूं कर बात फैली। हगळा ऊं ज्यादा महाकाळा हिरदारां की जची कि हाँ बेटो कर तो लियो, लारली वारी करियो, अबगल करियो। बुजुर्गां और नौजवान भाइयां, सवाई सिंह जी चौधरी साहब के टाइम में मैं जाण कर नीचो बैठगो, मैं ई वास्ते बैठगो कि मैं कार्यकर्ता में फिरतो जणा म्हारा कट्टर हूँ कट्टर कार्यकर्ता ई हंकारा भरण ढूका कि साहब गड़बड़ तो करी थे। और अब हाची करी, माल गयो और महाजनो गयो, दो चुनाव लिया, रुपया हगळा खर्च कर दिया, और तब मैं आपके सामने कहना चाह रहा हूं, मेरे खिलाफ साजिश की वजह से मैंने चुनाव छोड़ा और आज मैं नागड़ी की जनता से न्याय मांगता हूं कि जब मैं घर बैठ गया और सवाई सिंह जी मजबूत आदमी और कांग्रेस को टिकट हो, खींवसर परिवार हाथ हो, ज्योति जी मिर्धा, विजय पूनिया जी और भी छोटा छोटा पितर भौमिया घणा ही हाथ था। फिर 18,000 ऊं क्यों हारगा भाई, 17,000 ऊं? पार्टी, नेता, मजबूती। अरे पछे देखो महाकाळा भी कई दौड़िया रातों रात के रहा, जीत सके, जीत सके, टेको वोट। जणा आरएलपी कीकर जीतगी भाई, मैं तो म्हारे घर बैठो, मैं तो कोनी जीता ही। पण ओळबो ई भाई रे माथे आवे हमेशा ही। कोई बात नहीं, दूध का दूध, पानी का पानी। थोड़ा दिन बाद आएगा एमपी का चुनाव, और एमपी रे मायने जका है फूल आळा मने ओळबो देवे नी बेटो, ओ जितावे। और फूल आंख्यां रे हामी भी बोतल में बड़े हो, मैं तो पकड़ खेंचिया बठे जयपुर वाला बीजेपी कार्यालय में, पण ए मने बदनाम करे जका हाथ लाग गया। और आज कहवे आरएलपी ने दुरुख सिंह जितावे। और तो मैं तो म्हारे घर बैठो विरोध में बताऊं, राय देता। और दिल्ली छोड़ आया ठेठ जार और गालियां मने काढे। कोई बात नहीं, सीट खाली होगी और सीट खाली होता ही हरेंद्र जी टिकट लिया, भळे मने टिकट कोनी मिलियो, कोई बात नहीं। पण आज हेलो मार कहणी चाहूँ, जाट भी बैठा हो, राजपूत भी बैठा हो, देवासी बैठा हो, मेघवाल बैठा हो, राव बैठा हो, सब समाज का लोग बैठा हो। ई एरिया रा ठावका ठावका जाट समाज रा 100-125 आदमी जका मैं नामजद बता सकूं, और 100-125 राजपूत हगळा भेळा होर मने रोक्यो, हाथा जोड़ी करी, मने आ जबान हूँ कियो, दुरुख सिंह जी आगे जिंदगी में थारे हाथ रेवां, चाहे निर्दलीय आज्यो और चाहे भली पार्टी में आज्यो, पण एकर हरेंद्र जी रे हाथ दे दो और म्हां है जकी आरएलपी ने हराई काढां। आज पूछणी चाहूँ नागड़ी गांव के लोगों ने, हरेंद्र जी के साथ समर्थन में आयो कोनी आयो, बताओ भाई। मैंने हरेंद्र जी के लिए पूरी ताकत लगाई। हरेंद्र जी खुद ही होटल खींवसर आळे मने जबान दी कि दुरुख सिंह जी बूढ़ो हूँ, दोबारा जिंदगी में चाहे हारूं जीतूं खींवसर नहीं आऊं, और भाईजान का हो थे म्हारो और म्हारी इच्छा पूरी करो, और मैं थाने आवती चुनाव रे मायने मदद करूं। जणा मिनखां, अने तो मिनखां को दबाव और अने हरेंद्र जी की जबान।